गोपालगंज काहे के दामाद खोजल ह बाबू। अरे खोजल तो खोजल लांगड़ काहे खोजल ए बाबू। चलिए वो अरे भैया हो, अरे भतीजावा हो, भतीजा तोहर फुआ कैसे रही चलिए वो अप लांगड़ फूक के। कॉलेज में यूनिवर्सिटी में अंतर होल। हाँ जी इ लोग भी कतनो हो तो कॉलेज है यूनिवर्सिटी है। मनोज भैया पढ़े वाला विद्यार्थी से ही पता लग जाए ये सब झल बजवा हलो। हमें केहू झल बजवा ना, ये सब गायक हो। ये आश्रम में केवल गायक लोग ही झाल बजावे। सागर, मकरध्वज, एको गा ले जा, प्रिंस, उदय, राम जी, एगो लड़का तोरा जिला से आयल ओकरा के देखौनी, शुभम जी, पप्पू जी, गोलू जी, सब गायके बा। ये हमारा पप्पू पांडे जी, ये सब गायक बबू का वेले ऐसन बाबा के बात की करते तो काहे कहे जे गई करत। अभियंता जी हम यूनिवर्सिटी हैं, तू कॉलेज हो। हां सर्वर करत रहे से जब हम तारा बरोबरी में खड़ा होके गावत है। हां ना तो ऐसा समय आई कि तू हमर पूजा करी। बाकी गलती तो हमार हो, तार लोग के लेके पंक्ति में खड़ा कर दे। बहुत गलती ना तो तुम्हारा पंक्ति में हमारा पंक्ति में के रहे, तूफान जी, पुलिस राय जी, परशुराम जी, प्रेम शंकर जी, ब्रिज ठाकुर जी, इलो रहे नु तो हम लोग को चर्चित। बाकी लोग जब चलिए बिला गई तो सोचनी जो कोनो अनहरो लंगड़ावे जो हमरो रोजगार चलो। हां तार लोग के खोज के ले नी अनहर लंगड़ के। और ये भगवान तार लोग के देखला पर भोरे जतरा बिगड़ेला। बाकी अपनो रोजगार चलावे खातिर है साहब ये लोग के अपन पंक्ति में लेके खड़ा कर देनी। अभी लगत लोग जो हम 22 जिला के ब्यास हैं, हम कबो खरवासु में खाली ना रहिले। अब ना तार लोग तो गाँव पहले एक महीना रामलीला करतला। जनेरा का भात पकौन ही ना रामलीला दिखावत फिरता। आज के माला के उठाई, आज के माला कौन उठाएगा? माला चले ना उठाई चले जाने जो रामलीला शुरू है ना। तो हम आई पके तू एक क्षेत्र के हवा जहाँ माला ना उठी तो रामलीला ना होत रे। भगवान के गलती रे। आज के कानून ऐसा बन गई, ये कानून के पालन करे में जातिवाद मिट गई। हमने के गांव के लोग ऐसा बनी जा जे भी अपने आप के पुरनकी भाव में झूलत नहीं जा। आज समय आ गई बा, अगर चमार की बेटी ब्राह्मण से लव कर लेलस, चाहे ब्राह्मण के बेटी चमार से लव कर लेलस, धोबी से लव कर लेलस, तू शादी कर ली तो तारा मजाल नहीं खे जो करे के बोल सकत। मजाल नहीं खे, कानून बन गई बा। बाप माई दर्द या सब जेल में जाए के पड़े। जय हो यही तरह को इंजीनियर से बियाह माई बाबू ठीक कैले बड़े। जात के नाम ना धरो छोड़ी। बाकी बेटी जन बिया तो निर्धन गरीब के बेटा से लव कैले बिया। लव के कैले बिया केकरा से? तो गरीब निर्धन परिवार से। बारात द्वारे लाग गई, माड़ो में गुरहथी के समय आ गई। महतारी कहती कि बेटी कपड़ा पहिरा, चला गुरहथी के समय आ गई। वो लड़की साफ जवाब देती है अपना माई से, देखी जमाना से मरी था नया बुचिया
बुचियो का भइल का भूल रही बोल माई हाँ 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 बुचिया माने लड़की के कहल जाला अरे गाजीपुर जिला में तो बुचिया उधर बेटा लोग के नाम धइल जाला धर्मेंद्र जानत हो जैसे तार लोग बबुनी कहल अपना बहन के हाँ ये बनी बेटी के बॉबी चाहे बबुनी ये बनी हमने के बुचिया कहला हाँ गाजीपुर में जी बनू तो बबुआ लोग के बुचिया कहल जाला हाँ। हर जगह के अपन स्थानीय भाषा होला हाँ कि लगले थाना आवता माई मारू के पास धके रोता दीवाना मारू के पास धके रोता दीवाना बची द्वारे बारात ला गई मारो में गुरहथी खातिर बेटा समियाना में से चल दिले बा भाई हमरा मिलिट्री के जवान राय परिवार श्री केशव राय जी के बबुआ बाने हजारों हजार रुपया पुरस्कार देनी हार्दिक हार्दिक अभिनंदन शुभकामना बा आ देख का करता रे कि बियाह ना ये माई ना करबे हम शादी ना करब ना करबे नहीं तो हमार दीवाना जहर खा ली हमरो के मजबूरन खाए के पड़ी है माई यही से कहतनी इस शादी रोक दे बारात लौटा दे हम गुरहथी पे ना जाब रे माई अरे अपना भाइयों के मुंह दे भाई छोटा पेरा दिया अरे तोर भाई उजे बैठल बा तोर चाचा पितिया का नाम डूब जाई तू का करो करे छोटा घर के लड़का हो बड़का घर रात भर गोली चली रात भर गोली चली समयाना फाट गई माई अरे बार बारी याद भागी लेकिन समियाना लगने खाना जावत मारो के पास गोलू बबुआ वर्तमान एकाना पंचायत के सरपंच साहब
आज जिस मंगला राय जी रवा परिवार के समधी बने सुतला में केहू कोठा पर चढ़ जाला जगा के चढ़ला ओकरा के प्रतिनिधि कहल जाला। जैसे कि हमरा भीम राय जी हाँ जी दोबारा सरपंच भइल बने जगा के सुतला में ना जगा के एकरे के कहल जाला जगाए के चढ़ल आँख खोलवा बबुआ तू भीम राय के नाते हो कि बेटा परशुराम राय के नाते है बन रहा पूरा परिवार है लंबा टाटी के बजन है महाराज भगवान नारायण जी परिवार के खूब प्रमोशन करी और सब कमल बास कर के लात जहाँ पर रहता है धनवन होला। हम जीवन में कुछ कहले नहीं जेना खेले बनी गौ नहीं गौला तीसरा काम भइल नहीं खे ई पैसा जाला तो गरीब के सेवा कुछ कहले बनी और ई कुछ कामे नहीं कहले सरपंच बस सतन एहमे के पैसा जिला परिषद से ना अभी तक 2 वर्ष बीत गए एगो जिला परिषद के काम आइले नहीं के ऐसे जे डिपार्टे भी नहीं के अभी तक अब तो विश्वास पड़ गई बा। अब कहिया निर्वाचन आयोग नया अध्यक्ष चुने है कोनो ठीक नहीं कहता उनकर डोंगल खुली तो काम हुई बाकी है पैसा बानो इज्जत अबरू रखले बा के भाई तो करे के 2-4 से सेवा चंदा बेहरी दी बाकी भाव बा फोटो खिंचवाले माने कोरा में बैठ के माई फोटो खिंचवाले माने कोरा में बैठ के कोरा में बैठ के देखिता केने बा कौन फोटो है फोटो दिखाओ दिखावा तनी जल्दी जल्दी खोल के क्या बा उहे फोटो ऐसा देखिता ओ में ना हई जा खड़ा होकर ऐसा अरे फोटो खिंचवाले कोरा में बैठ अरे रानी के हरी अरे अरे रानी तोरा के कितना सुंदर बर खोजले बनी अरे रानी हाय देख हाय बर तोर हो देख तो रह आ हे बरपति मरत रे अरे तो कहते कि हाय माई हमरे बर पर चलल ना टोला में आई के रात भर खात नहीं खे हमरे खातिर खाना लगले खाना पवन खाना मारो के बांस धाके रोता दीवाना मारो के बांस धाके रोता दीवाना अभी अभी राय परिवार के जितना फैमिली नौकरी चाकरी बिहार सरकार भारत सरकार के सबके हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बा शुभकामना बा और बात ताने माने बाबू प्यार कैले बानी ओकरा से स्वीकार कैले बानी तो बाबूजी हो चाचा हो
तो हमरा बिना पूछे ने काहे बिया थे हां कहो बाबूजी हो चाचा हो बाबूजी को चाहे तो चाचा हमरा से पूछे के नहीं चाहिए कि काहे ऐसा काम करत रह हां जरूर आई काहे लई प्यार कइले बानी और कर कइले बानी संग जी मर के ए बाबूजी ये बाबूजी बाबूजी हो हम बियाह ना करब हो बाबूजी ई बारात बाबूजी से तेरे बतेबे अरे तो बाबूजी बहुत लहेड़ा मरे बाबूजी तो गरम हो गेले रे ई बारात लौटा दे बाबूजी बाबूजी न तो हमार दीवाना पगला जाइए बाबूजी हम शादी ना प्यार कइले बानी करार कइले बानी संग जी मर के हमरे फौजी में पगड़ी पोलो खोलो बाबूजी श्री कमलेश राय जी हजारों हजार रुपया पुरस्कार देनी और राय परिवार दुल्लापुर से हजारों हजार रुपया पुरस्कार मिलल अच्छा हमरा मान्य श्री परशुराम राय जी सब समाजी लोग के सीखी है बात में भगिना बानी ये हमारा सुन के सोहे से पांडे परिवार 1000 रुपया पुरस्कार देनी हार्दिक अभिनंदन बार बार नमस्कार बारूद लिखले गाना लगले खाना मरो के पास बापे रोशन दीवाना भैया बियाह ना करी भैया बियाह ना करियो के पास धके हीरा चुप कराओ लकड़ के गोड़ धके रोता थी चुप रह मत रोवा हम शादी ना करब बारात माई बाबू से कह के लौटा दियने हम बाबूजी के तोहरे रहनी है तोहरे जीवन भर रह चुप रह मत रो बाबूजी के बात ना मनबे ना बनबे के पास धके ठीक बा चलो लकड़ के गोड़ धके चलो चलो पूरी आनंद कंद भगवान भगवान की